સુરતમાં ટ્રાફિક પોલીસની સ્પેશિયલ ડ્રાઇવ પચીસ દિવસમાં અગ્રેસિત્તેર હજારથી વધુ કેસની સાથે છ પોઈન્ટ છવ્વીસ કરોડથી વધુનો દંડ વસૂલાયો આ ડ્રાઈવમાં સૌથી વધુ પચીસ હજાર અઢાર કેસ ઓવર સ્પીડના નોંધાયા હાઈટેક કેમેરા અને સ્પીડ ગનથી પોલીસે વોચ રાખીને કાર્યવાહી કરી ઓવર સ્પીડિંગ રોંગ સાઇડ સિગ્નલ ભંગના વધુ કેસ નોંધાયા છે રોંગ સાઇડમાં ચાલતા ચાર હજાર ત્રણસો ત્રણ ચાલકોને પંદરસો અને સિગ્નલ તોડનારા તેર હજાર સાતસો આઠ લોકોને ઘરે બેઠા મેમો મોકલાયા પોલીસની આ આક્રમક કામગીરીમાં માત્ર એક જ દિવસમાં બે હજાર છસો બાવીસ કેસ નોંધીને રેકોર્ડ બ્રેક કામગીરી કરવામાં આવી હેલ્મેટ વગર ફરતા તેત્રીસો બ્યાસી લોકોને પાંચસો રૂપિયા લેખે દંડ ફટકારાયો છે શહેરમાં ટ્રાફિક નિયમનો ભંગ કરતા વાહન ચાલકો સામે હવે પોલીસની કડક કાર્યવાહી જોવા મળી છે અને છેલ્લા 26 દિવસમાં 69000 કરતા ઈ ચલાન જનરેટ કરાય છે આપની સાથે ટ્રાફિક ટીવી છે મેમ શું કાર્યવાહી કી ગઈ છે ઓર ક્યુ એ ડ્રાઇવ ચલાય ચાહી એસ્પેશિયલી એ ડ્રાઇવ હમને જો શહેર મે હો રહે એક્સિડન્ટ કી ઘટનાએ હે ઉનકો પ્રિવેન્ટ કરને કે લિયે કિયા ગયા હે ક્યોકી हमारे माननीय रिस्पेक्टेड सीपी सर और जॉइंट सीपी सर के ओवरऑल सुपरविजन और, और मार्गदर्शन में उनका कहना ये है कि जो ट्रैफिक डेथ है दे आर आर मोस्ट प्रिवेंटेबल डेथ्स डेथ्स और वन ऑफ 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 द रीजन दैट दिस काइंड ट्रैफिकोर बहुत बार बहुत छोटे छोटे ट्रैफिक नियमों का पालन न करने से किसी की भी जान का हानि होती है तो हमारा मेन मोटिव किसी भी एक्सीडेंट को जीरो करना फर्टिलिटी को जीरो करना इंजरी को जीरो करना हमारा है इसके लिए हम सेफर ट्रैफिक मैनेजमेंट सिटी में चाहते हैं साथ साथ सेफ रोड डिजाइन भी हम लोगों का फोकस है जिसके साथ हम लोग जो भी डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट है उनके साथ हम लोग टाइम टाइम पे संकलन करते, करते रहते हैं कॉर्डिनेट करके हम लोग जहां भी सेफर रोड डिजाइन की जरूरत पड़ती है हम लोग करते रहते हैं सिटी में और ये जो ड्राइव है मेनली ये सिटी में रिलेटेड टू रोंग साइड और जो सिग्नल भंग करने के लिए हमने विशेष तौर से की थी ट्वेंटी नवंबर से लेके आज सुधी ट्वेंटी तक हमने पिछले एप्रोक्सीमेटली 26 27 दिन में 69 69284 के आसपास चालान किए हैं और आगे भी ये ड्राइव कंटिन्यू रहेगी चालान जो इश्यू होता है उसमें कितना दंड वाहन चालक को दिया जाता है और अभी तक जो कितने वाहन चालक है जो एक बार नियम भंग करके दूसरी बार नहीं कर मैक्सिमम पीपल आर अवेयर ऑफ द ट्रैफिक रूल्स और रेगुलेशंस मोस्टली लोग हेलमेट पहनते हैं बहुत सारे लोग पालन कर रहे हैं ट्रैफिक का सूरत सिटी में और बहुत कम लोग हैं जिनको या तो लेक ऑफ अवेयरनेस कह दो या उनको ज्ञान नहीं है उस वजह से वो लोग ट्रैफिक का ये उल्लंघन करते रहते हैं तो बहुत सारे ऐसे भी केसेस हैं जिसमें बार बार ट्रैफिक चालान का जैसे ओवर स्पीडिंग के केसेस बार बार आते हैं तो इसमें हर एक अंडर मोटर व्हीकल एक्ट उसमें चालान की अमाउंट अलग अलग है अगर आप बार बार कर रहे हैं तो आपका ऑफेंस ज्यादा सीवियर होता जाता है तो अभी हम लोग ट्रैफिक में मेनली देखे जाए तो ओवर स्पीडिंग का सिग्नल भंग करने का रोंग साइड का हेलमेट का और साथ साथ हम लोग नो हॉकिंग से रिलेटेड भी अवेयरनेस कर रहे हैं ये भी एक पनिशेबल ऑफेंस है अंडर मोटर व्हीकल एक्ट तो इस इन सब चीजों को लेके हम लोग हमारी पिछले ऑलमोस्ट पच्चीस छब्बीस पच्च पच दिन से अवेयरनेस प्रोग्राम भी चल रहे हैं और क्योंकि अगले महीने नेशनल रोड सेफ्टी मंथ भी आ रहा है जिसमें पूरे महीने हम लोग ट्रैफिक से रिलेटेड अवेयरनेस प्रोग्राम करते हैं लोगों को एजुकेट करते हैं साथ साथ बहुत सारी स्कूल बच्चे सबको हम लोग उसमें प्रोग्राम में हिस्सा करते हैं ताकि मैक्सिमम पब्लिक ट्रैफिक रूल्स और रेगुलेशंस के बारे में जाने और जितना भी हो रोड एक्सीडेंट्स को प्रिवेंट किया जा सके રહ્યા હતા ટ્રાફિક ડીસીપી તમને પણ જણાવ્યું કે પોલીસનો એક મોટિવ છે કે લોકોને દંડ કરવો નહીં પરંતુ અકસ્માતોની સંખ્યા ઘટાડવાનો છે અને એટલા માટે જ પોલીસ છે છેલ્લા છવ્વીસ દિવસથી આ ડ્રાઈવ ચલાવી રહી છે અને અત્યાર સુધીમાં ઓગણ સિત્તેર હજાર કરતાં વધારે વાહન ચાલકોને જે ઈ મેમો ઇસ્યુ કરાયા છે આપણા સ્થળ દંડ કરાયા છે એટલે કે અત્યાર સુધીમાં આ ડ્રાઈવ અંતર્ગત છ કરોડ કરતાં વધારેનો દંડ છે એ વાહન ચાલકોને થઈ ચૂક્યો છે ને આ દંડ છે તે તેમના જીવનને સુરક્ષિત કરવા માટે કરાઈ રહ્યો હોવાનું पुलिस इत्यादि द्वारा कहवामा हूं बराबर छन केतिवका छता मित्र बापरा न्यूज़ कैपिटल सूरत